भाई, सारे दर्शकां नै हाथ जोड़ के राम राम, श्याम श्याम। आपकी स्क्रीन पे ये तस्वीर देखो, ये एक प्रेमी जोड़े की तस्वीर है, जिसमें 43 साल की एक महिला है जिसका नाम सपना है, और एक 26 साल का उसका प्रेमी राहुल उसका नाम है। इन्होंने पाछले साल अप्रैल का महीना में घर तै भाज के ब्याह कर लिया था। फोटू देखती ए थारा दिमाग में फिर तै वा याद अपणे आप बिना बताई ताज़ा होगी होंगी। के करया था इस 43 साल की सपना नै? इस सपना का बटेऊ का नाम है जीतू, अर इनकी बेटी का नाम है शिवानी। शिवानी का ब्याह टेक राख्या था, रिश्ता हो लिया था। 16 अप्रैल 2025 का ब्याह था। तो अपणी बेटी का ब्याह तै पहले देखो, फोन नंबर दामाद के साथ एक्सचेंज हो जा हैं। बेटी बात करा करती, बेटी बात करती करती फोन बीच बीच में सासू ले लिया करती, सासू भी बतलाण लाग गी। बेटी तै प्रेम होण के बजाय बेटी की माँ तै, अपणी सासू तै दामाद नै प्रेम हो गया। इसनै भी प्रेम हो गया बहुत घणा। इतना प्रेम पहले देखा ही ना था, क्योंकि भाई वो 26 साल का था या 43 साल की। 16 अप्रैल 2025 का ब्याह था, उसतै पहले या अपणा छोरी का होण आला बटेऊ नै लेके भाज गई। 10 दिन पहले, 6 अप्रैल 2025 नै रिपोर्ट लिखवाई इसका बटेऊ नै, सपना बटेऊ नै, जीतू उसका नाम है। वो बाहर के में कारोबार बेचारा करया करता, इब घर नै आ रहा था, कार्ड देण जा रहा था, गलती खंगा लेगी अपणा दामाद नै। अक भाई गुमशुदगी की रिपोर्ट दर्ज कराई, भाई ढाल का मामला, गैल गैल रुपया भी लिखवा दिया, री जेवर भी लिखवा दिए, वो लिखवा दिए। पुलिस पकड़ के ल्याई। जिस दिन ब्याह था 16 तारीख नै ये वापस आए, इन्हें सरेंडर करा। कित भाज गए थे? नेपाल बॉर्डर पर। उड़ै इन्होंने हनीमून बनाया। आके न्यू बोली, मन्नै तो प्यार का ही बेरा पाट्या। अपणा जीतू नै जथूड़ के सा बता के न्यू बोली, मैं तो इनके गैल कद्दे भी ना जा। तीन बालक अर बड़ली छोरी का ब्याह, अर फिर भी इसका प्यार जाग गया। बॉर्डर पे भाज गई जाके। हो सके बॉर्डर नै क्रॉस कर जाए, पर इनका दिमाग में आ गई, उल्टे आ गए, अक चलो सुथरी ढाल बता के आवांगे। चौकी में पंचायत बोई, सुथरी ढाल समझाया भी, जीतू पहले तो नाट गया, मैं ना ले जाई इसनै, कितना काट दे ले जाई। लेकिन बालकां कानी देख के भाई पंचायत में माणस नै बोला, न्यू बात नहीं बणा रे, हो जा रे भाई गलती माणस तै, माफ कर दे, ले चाल इसनै। इसनै जीतू नै हाँ भर दी, पाछै इसका मन में तो भुंगाड़ा हो रहा कि मैं था ना, नया नया प्यार अर हनीमून बना के आई बॉर्डर पे। नाटगी कती, बोली, मन्नै तो इब एहसास होया है जिंदगी जिया क्यूकर करै। मैं तो इब ती काट रही थी न्यू, सान्नी सी कट्या करती न्यू, स्वाद नहीं आ रहा था जिंदगी में। ईब है जिंदगी तो राहुल के साथ, राहुल के साथ रहूँगा, बेशक छोरी का घर उजड़ता हो, इसनै कोनी मानी। वो छोरी के बेचारी की आँखों में आंसू पड़ गए। उसकी मनसा थी भाई, बातचीत होण लाग जा, उमंग हो है, समझ सको हो उस पीड़ा नै। अक भाई जो पति खुद का बणना जा रहा था, उसनै माँ लेके भाज जा तो के बणा है बालक के ऊपर। अर इतनी कम उम्र में अपणे आप नै भी संभालना अर या बेइज्जती भी सहन करना सार्वजनिक तौर के ऊपर। सोशल मीडिया पे ये मुद्दा बहुत उठा था। लोग बोल रहे थे, अक भाई शुरुआत होगी है, एक सासू भाजगी, वो और भी भाजेंगी, वाहे बणी। इसका पाछै आपां देखी, इस ढाल की और कहाणी भी आई। अब एक एज लिमिट बेरा पाट गया, 40-45 साल की भाज सकै हैं, तो इस उम्र में भी कई खड़दू लिकड़ के आए, माणसां के भी, बीरबानियां के भी। लेकिन पटड़ी के ऊपर ग्रीस लगा दे तो रेल कितना ही ब्रेक मार ले, डटै कोनी भाई। ईब या अपणा दामाद नै भी छोड़ के अपणा छोटी भाण का बटेऊ लेके भाजगी। 6 फरवरी की वारदात है, आज 12 फरवरी हुई है, 6 दिन पहले की वारदात। राहुल रोता रोता, कित रहा करते, बिहार के सीतामढ़ी जिला है ना, उसमें एक गाम है उसनैया, उसमें या एक गाम है, उसमें रहा करते, कपड़ा का कारोबार करा करता राहुल, 43 साल की अपनी प्रेमिका के साथ विवाह करने के बाद। घर तै लिकड़ जा रहे थे, गलती फोन पर हेलो कर दिया थे रिश्तेदारी में। इसनै सपना नै मेरे ख्याल तै सारी रिश्तेदारियां का इंजन टेस्ट करण की सूं खा राखी है। या भाजगी उसनै लेके, तो इसनै रिपोर्ट दी। रिपोर्ट में, के करे, सीतामढ़ी में एकला रह गया, भाजा भाजा वो वापस उल्टा आया भाई यूपी में, अपणा घर है उड़ै, क्योंकि अब इसका परिवार नै घर नै बड़न तै नाट गए थे, म्हारै मत बड़ जाइए, राहुल का परिवार नै कांटा मार दिया था इस पर। तो फिर इसनै यूपी में आके शिकायत दर्ज कराई, पुलिस वाले बोले घटना तो बिहार की है, जा बिहार में उत्ते रिपोर्ट दर्ज करवा। ये रिपोर्ट दर्ज करवा ली गई है, पुलिस ढूंढ के ल्यावैगी इसनै। रिपोर्ट में इसनै वो है सौदा जो इसका ऊपर रिपोर्ट मंडी गई थी, इसनै भी उसे मंडवा दी। अक एकली बहू ना भाजी मेरी, पैसा भी लेगी, जेवर भी लेगी। ढूंढ के ल्याओ भाई, गुम है। शक है, बता दी इसने भाई, बात करया करती बहनोई के साथ, आम बातचीत सोचा करता है, लेकिन या हो जाएगी, या कदी सोची ना थी। देवेंद्र नाम इसने बताया बहनोई का। पूरी वारदात की ढाल की हुई, यो तो थोड़ा दिन में अपना मुंह ते मीडिया वाले जाएंगे इधर, जब यो बताओगा। किसका घर उजड़ गए? छोरी का उजड़ गया, खुद का उजाड़ दिया सपना ने, राहुल का उजाड़ दिया, अर अपनी भाण का भी उजाड़ दिया। पटड़ी पर ग्रीस लाग रहा है, थसड़ जी दी जा है रेल, कितना ही थसड़ेगी, टेकड़ा आ गया तो और तेज हो जाएगी, कि मैं चढ़ाई की ता जा तू उतर डट सका है भाई। के करे इस ढाल की महिला का? पाछली साल 43 की थी, या 44 की होगी सपना। हाँ भाई, ईश्वर का दी हुई चीज़ है सुंदरता, चेहरा, नैन नक्श, उनका के न्यू फ़ायदा ठाणा चाहिए कि इस उम्र में भी कदे 27 साल का लेके भाजो, कदे 30 साल का। यो 27 का था इसका दामाद राहुल, ये देवेंद्र जिसने लेके भाजी है, कथित तौर के ऊपर उसको 30 साल का बताया जा रहा है। 44 और 30, यो गैप भी बहुत घणा है। और जो भाजणा चाहे तो नहीं तो निरे रंडवे हैं गाम में, हर साल किसा रंडवे किसन ठाई भाजा, कोई नाटनिया कोनी, बेशक चाहिए 10 बे भाज रही हो, इसका गैल 11वां भाजण भी तैयार पा जाएगा। 101, 501, 1100, जितना भी यार काफी में रिकॉर्ड बनवाना चाहे या बनवा सके है, भाजनिये तैयार पा जाएंगे। शर्म लिहाज किसी का नहीं है। और कंवारा की तो धुन बाजे है। तो जितना भी इस उम्र में जिनका कीड़ा कूद जा है, अपनी घराली ने छोड़ के सासू गैल भाजण का, उन्हें सोच लेना चाहिए, वह सासू थारे धोरै कोनी डटे, वह फिर और कितना जागी है। जो अपना औलाद ने उजाड़ेगी, वह थारी कैसे निजी बन जाएगी? जो अपने पति की नहीं हुई, वह और किसी की सगी कैसे हो जाएगी? बालकां ने छोड़ गी, तीन बालकां ने छोड़ के गांव के बिचाले न्यू बोली कि मैं तो ना रहूँ, मैं तो बेरा ही पाट्या इब है। उसकी स्टेटमेंट तो न्यू ही बेरा पाट्या था ना कि इसने इब्बे बेरा पाट्या जिंदगी जीण का। प्रेम था, हवस था, थम आराम तै समझ सको उस बात ने। लेकिन वा चार दिन की चांदनी राहुल के साथ धीरे धीरे अंधेरा में तब्दील होण लाग रही थी, तो नया चांद ढूंढ लिया। नया चांद फालतू चांदणा दे है कोई दिन खातर। बेरा ना के लालटेन समझ रही है ये माणस ने। मेरे ख्याल तै गिनीज बुक में इसने रिकॉर्ड दर्ज कराना होगा। सारे सरड़ दे ये खबर फैल गई, सब न्यू कह रहा तने उस राहुल तै क्यों, तेरा भी क्यों उजाड़ा, सो तेरा ब्याह होना था, ठीक घरे परिवार था राहुल का, इसी बात ना है। ये भी अगर किमे हो सके तो अपने हाथ पा जोड़ के भाई घर किसे ढाल बसा लेना चाहिए अपने, जित घर बारी कम है, माँ बाप का हो, सवानी के बाट देखती पाओगी भी इसकी। अर इस ढाल का चरित्रहीन का तमगा इसने खुद ने लगवा लिया, पूरा हिंदुस्तान ने बेरा पाट गया, तो मुश्किल सौदा लग गया इसका तो। लेकिन के वजह थी कि इसने अपनी 26 साल की उम्र में हो कि 43 साल की अपनी सासू ये भजाणी? कितना उम्र में गैप है, इस गैप में कुछ तो समझना चाहिए, कुछ तो लाज शर्म होनी चाहिए, कुछ तो हमारी समाज संस्कृति परवरिश कहती होगी ना। लेकिन आदमी आजकल धसड़ रहा है, आदमी कुछ कर सका, ये बणा बणा रखे हैं ब्याह शादी, लोग करोड़ों करोड़ों रुपया खर्च करके हेलीकॉप्टर में बैठा के ल्याऊँ हैं, उसके बाद भी भाज्या है भाजण वाली तो भाई। और ना डटण वाला जो बटे बैठाई ल्याओ है, हेलीकॉप्टर में बैठाई ल्याओ है कि इतनी मान सम्मान दूँ हूँ मैं, वो एक गलत पा जा है शादी के बाद। मैं देखो जेंडर न्यूट्रल बात कर रहा हूँ, एक महिला अतिशयोक्ति लगता है, बड़ी शौक लगा लोगों ने कि ये कैसे होगा, लेकिन उससे पहले बहुत सारी चीज़ होती हैं, पति में भी बहुत सारी कमी होती है। वो डगण लाग जाए ना घणखरे केसां में, उसके बाद पत्नी कुछ कदम उठा है। इस बात ने भी कान के ऊपर गैल गैल रखा करो। नौकरी करे है, घर तै सुथरी ढाल बतला जाती है ड्यूटी ऊपर, कान के फोन चलना शुरू हो जाए है। भाई कितने देखते होगे इसे केस, थम जरूर देखो हो, मैनेज करे हैं। तो फिर धीरे धीरे, धीरे धीरे क्या होगा? अब देखा होगा आपने, झज्जर में एक पकड़ा गया मास्टर, मास्टरनी ने ABCD सिखावा था वो होटल में, वो घरवाली पूछ गई पाछे पाछे, कायदा पकड़ लिया, उत्ते पुलिस बुला ली। बहुत सारे केस ऐसे हैं जिसमें मर्द माणस अपनी घरवाली की कदर नहीं करता, और वो अवैध संबंध में है तो ठीक है, वो भेद नहीं लागण देगा, लेकिन प्रेम में तो फर्क पड़ेगा, लगाव में तो फर्क पड़ेगा। वो सिर्फ न्यू समझण लाग जा, घरवाली नहीं है तो काम करी जा, सेध है ना, बोलती है टाडण लाग जा, ये व्यवहार में बदलाव आण लाग जाए, इससे आप बेरा पाट जाए ये गलत है या नहीं है। उसके बाद आप कैसे एक्सपेक्ट कर सकते हो कि महिला थारे साथ, थारे प्रति पवित्र रहे। अर बेईमान जार किस्म के आदमी तो अपने न्यू सोचें, घरआली घर तै लिकड़े ना, उनके पोंचे भी ना दिखे किसे नै, एड्डी भी ना दिखण दे, ये उनकी मानसिकता हो जाए। खुद हांडेंगे 70 जगह सर मारते। चीज़ ये पुरुष से शुरू होकर के महिला पे आती है, बहुत सारे केस हो जाए, वाइस वर्सा भी है। लेकिन घर बसाना, जिम्मेवारी लेना, दोनों के जिम्मेवारी होती है, एक महिला और पुरुष के नहीं। आपके विचार अपेक्षित हैं। कड़ै जाके डटेगी अगर रेलगाड़ी जो सपना नै चलाई है, अलीगढ़ तै जाके नेपाल बॉर्डर पर, नेपाल बॉर्डर तै फिर अलीगढ़, अलीगढ़ तै बिहार, ये बिहार तै के बेरा कित जाके कन्याकुमारी तक पहुँच गई होगी। अर के बेरा उन्नै समुंदर में झाला में बगा के किसके गैल हो ले, परां टापुआं कानी हो ले, अंडमान कानी, उत तै लिकड़ जा लंका कानी, लंका ती फिर के बेरा कित थाईलैंड कानी पावै। बताइए भाई विचार अपने, इस तरह की महिला क्या संदेश दे रही है हमारे समाज में? और ये पुरुष जो नीचा नेड़ करके हांडेगा, उस तै लोग के कहेंगे? राहुल, के होया? सासू गैल भाज्या था, ये सासू और किसे गैल भाजगी? तेरा क्या होगा रे कालिया? नमस्कार।